पंडित जी हम रउरा से कहनी कि हमार बेटिया खातिर कोनो रिश्ता लगाई खोजी। इतना दूर खोद दिल बानी कि बिहान से जा शाम हो गई अभी ले कुछ ना पता लगल। अरे वैसा कोनो बात नहीं के बाबू, बस चौपही आला बानी जा। अब बेटा घरे चौपही आला रहो, चिंता मत करिए। वही बार से बिहान से चला शाम हो गई अभी ले कुछ ना पता चला। बस आइए गनी जा बेटा के घर आ गनी जा। ठीक बानू, चली रहुआ के देखाओ तनी। बहुत बहुत बढ़िया बा, चली ना आई ना। सब चली। ओकर खानदान ठीक बा, बहुत पूर्वज ओकर ठीक है, नीमन बात बढ़िया खानदान घर के बात। ता लइकिया जाई नु तो बहुत बढ़िया रही। रहुआ चिंता मत करी, थोड़ा ही दूर बा, आई का सामने वाला। ठीक बा पंडित जी, सब चली। बड़ लइका बा ना, ओकर देहिए बुझाला ना मुँहे बुझाला ना, अपने माइये पे गइल बा ना हमरे पे गइल बाटे। तब पता ना ओकर शादी होई कि ना, साफ गधा बाटे। ना हो साफ गइले बड़ो, बुझाला कि तारा खाए के मिलबे ना कलो ना, मुंह में उंगली कितने बड़ो। अरे पंडित जी बोल रहा होता नहीं। अरे जी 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 जी। और सब बताइए क्या करल बने। अरे बहुत बढ़िया खुशखबरी लेके हम चलल बानी। अरे वो खटिया बिठाओ, का करबे करो, मेहमान लोग आइल बने लोग। अब तू उठो, मेहमान लोग को बैठे दो, आराम ना बैठे के बैठे लो। अरे और सब बताइए पंडित जी, कहाँ चलल बने, क्या खुशखबरी लेके आइल बने। अरे और सब ठीक बावे, चलल बानी एगो रिश्ता लेके। जन्नी सोचतानी कि सदिया हो जाओ, राउर बड़ लइकवा के उहे रिश्ता लेके हम चलल बानी। राउर का विचार बा, अपन विचार बताई, आ वही विचार पर अपन लइका के देखाई, देख ली जा कि का कहतन रउआ। लइका पसंद पड़ता कि ना, लड़की के बापो आइल बाड़न, तनी देख ले लइका कैसन बा। रउआ अगर इजाजत होखे तो लइका के बोलाई कि हम के देखें जा। अरे पर पसंद पड़ी तो होखबे करी शादी बियाह। अब रउरी ऊपर बा। ई पंडित जी बापवा इतना छोट बा तो लइकवा का तना छोट बा, ओरा के लिया तनका फंसा दे हम। यही से कहनी कि उखी के रह का मीठा खाई कर। अब ते हमरा के सिखाइबे, ते बाप हो के हम बाप हई। अरे बैठी बैठी बैठी, एगो द्वार पर मेहमान बुला के एथी ना करिला। बैठी बैठी, का रे वो ढिमला गनी है। हमनी के गाय गोरु के बात करते नहीं है जा, हमनी के हर जुआट के बात करते नहीं है जा, जन्नी। अच्छा, हम तो कुछ और ही समझत रहनी है। हमनी के बहुत दूर से आयल बन जा, रउआ देरी मत लगाई। चल तुम तो सुबह से चल 5 बज गए तो यहाँ हमनी के आयल बनी जा। ठीक न, हमनी के जल्दी लइकवा के देखा दी आ हमनी के जल्दी निकले के बा। यही जो लड़की के बाप आइल बने, ई देख ले, इनका पर पसंद हो जाओ, वही पर जौनिंग रउआ कहे मंग होई, हमनी के निकले जा। रउआ जल्दी कह के तनी कुछ करी। देखी ना, सुबह ही बंसी या चेरा लेके गए मछली मारे, अगर लौटल ना देवे बाबू, तने बड़का के बुला लेबे। ठीक बा बाबूजी, जाता नहीं। चल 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 जल्दी चल। ए बाबूजी आ गए भैया, का करी बुला लिया। हाँ बाबू, जो जल्दी बुला के लेके आओ ओकरा के। देखत रह भाई, ये संस्कार अपना लड़का के सिखौले बाए। एक तो मछली मार के आइल ह, आ गंद गोइल गंद आइल ह, तारा के गोड़ लगल सिया, आ अपना बाप के गोड़ लगल सिया, हमरा के गोड़े ना लगल से। ये कुछ संस्कार मन तक दिया हवे ना करी हम। ए मर्दे तू एगो काम कर, हमनी के चलत यहाँ से, हमरा जरूरी नहीं है, बहुत हमरा हो गई। बस मर्दे केहू एगो संस्कार ये कुछ सिखैले बाए।
रे तोर तो बिया है ना ओतरा वाला जोनो आल वर्षन देखे खातिर ही तू नानी के ऊपर लड़किए के बापा के गोल लगले हमरा के गोल लगले आ पंडितवा के छोड़ देले ना कटोई बेकार जो पंडितवा कर में बोकर गोल लगे उन तो तोर सदियो ना हुई। ऐसे देखा कि बेचारा ऐसी बात नहीं के सब बापो के सिखौले बा लेकिन लइकवा तनी समझदार नहीं है। अरे पुरनका एथी हो समझदार नहीं है पहले के हवे एगो काम करी ना और वो जोन पूछे के बाद तन पूछ ली लइकवा से ठीक नु लइकवा यही जे सामने बा आ जोन रोड पर पसंद पड़ता उ कर ली आ ये लइको का बापो बाड़न जोन बुझाओ तन कर ली लो। अब हम तो भाई बिचवान बानी हम जोन कराम तो करा दे। अब रउआ पूछ ली लइका से कितना ले पढ़ले बा आ कितना ले नहीं पढ़ले ठीक बनू रउआ पूछ ली। ए बाबू तू केतना ले पढ़ले बाड़? तीसरी ले पढ़ले बानी। नाम लिख लेला नु? तनी लिखनी और भुला दी तो खेपा लगा दी। ई बा तू तो इतना पढ़ ले बा पहले के लोग तो इतना पढ़तो ना रहल। अच्छा इतना क्लास ले पढ़ले बाड़ का करेला? दिन भर मछली मारे लगा राती भर खा के सो जाई। अच्छा ये सब करबे करला तो एक दिन के कितना रुपया कमा लो? 2-3 रुपये कमा लेला। तो महीना में कितना कमा लो? महीना में 7-8 रुपये कमा लेला। सीजन के हिसाब से चल रहा है। का करेला बाबू? परछावा लुटीला। तब चले के लड़की से पूछ के हम खबर भिजवा दे। ए डकमंसी साहब गोड़ लगा तली। अरे आई है नहीं महाराज एगो काम रहल रउए से। अरे एक जगह काट चिट्ठी चौपावे के बाद चौपा दी रउआ खबर भेजा के कुछ हो। हां तब चौपाए हम चौपा दे हम सब चीज लिखा सब लिखाइल बा न। हां सब के गांव पता ठिकाना सब कुछ लिखा गेल बा ओमे देख ले। तो का नाम हो? हाँ तब दिया दे हमें लिखाइल बा न। हाँ हमें लिखाइल तब दिया दे ऊपर नाम वो लिखाइल बा रउआ दे दे। ठीक बा चल ठीक है प्रणाम प्रणाम। देखी ना वो न्यूज भेजवा दो लोग का जी हाँ वो नहीं लेके देखा दे सब पर से वो न्यूज भेजवा दो लोग कुछ का ठीक अली लो आई देख ली लो अपन। हमारा पढ़े ना ला रोरे पढ़ के तनी सुना दी कहिया बरतिया बा। ठीक बात देखी लिखल बा कि हमनी के सब बढ़िया बाबी सब बढ़िया बाबे सब तबे सब ठीक बाबे अपन सब बारात सब ठीक बाबे। बस तारीख देख ली 10 तारीख 5वां महीना 1998 में मई में बारात लेके आई हम ठीक बा। हमनी के ठीक बनी जा बारात हमनी के लेके आ जाएंगे। ठीक ठीक बा ठीक बा चल चल धल धल देख लिया बारात का तैयारी करो। अब तैयारी हाँ करही के पड़ी चले के सब तैयारी में लागे के पड़ी नु। अभी ऐसा ठीक बनू पसंद बन तारा? हां ठीक सब ठीक बनू ठीक चल।